JK Yadav Films present JK Yadav Films. Santi Recording Stage Road, Azad Mansi. Music Director DJ Sipnagar. जियाई मरई के सब खैले रही गिरिया जइल गेले ससुरा तोरा होलो न फिकिरिया हे जियाई मरई के सब खैले रही गिरिया जइल गेले ससुरा तोरा होलो न फिकिरिया टेंशन में दारू रोज पियाई छियौ रे जान चल गेले जान चल गेले यारा के छोरे फोटो देख के जियाई छियौ JK Yadav Films. जान चल गेले यारा के छोड़ के फोटो देख के जियाई छियौ गे पूरा नहीं भेलै हमर सोचलिए हरमान गे बीच रहिया में जब से छोड़ देलही जान गे पूरा नहीं भेलै हमर सोचलिए हरमान गे बीच रहिया में जब से छोड़ देलही जान गे ये के संग पढ़ाई रिहाई गाँव के स्कूल में तोरा संग प्यार हमरा भेलै बड़का भूल में फाटल करे जहाँ के सियाई छियौ गे जान चल गेले गे जान चल गेले के छोड़ के फोटो देख के जियाई छियौ गे जान चल गेले यारा के छोड़ के फोटो देख के जियाई छियौ गे JK Yadav Films. Music Director DJ Sipnagar. कोइने रिहौ जान हम तोरा भरोस गे दोई छिए तना साजाय ऐसन गेलौ के दोस गे कोइने रिहौ जान हम तोरा भरोस गे दोई छिए तना साजाय ऐसन रहौ के दोस गे कहै छपन सीधा सुन गे हाना जाई सोनू के संग में कोई ले लही सगाई अभी तोरा रहिया के ही वही छियौ गे जान चल गेले जान चल गेले यारा के छोड़ के फोटो देख के जियाई छियौ गे जान चल गेले यारा के छोड़
देख के जियाई छियोगे। शांति रिकॉर्डिंग स्टूडियो JK Yadav Films.